ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राज्य विधानसभा म स्वास्थ्य मंत्री ह किहीन कि जब तक उंकर ऊपर लगे आरोप के संबंध म शासन ले स्पष्ट जवाब नइ मिलही, ओमन सदन के कार्यवाही म भाग नइ लेवय। छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयोग ह त्रिस्तरीय पंचायत मन म आम अउ उपनिर्वाचन बर फोटो वाले निर्वाचक नामावली के कार्यक्रम जारी कर दे हे। अउ प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कतकोन जगह म हल्का बरसा के संगे संग एक दू जगह म भारी बरसा के चेतावनी। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बना के रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ ओखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय, छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091, संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। राज्य विधानसभा के मानसून सत्र के दूसर दिन घलो आज अंबिकापुर म विधायक बृहस्पत सिंह के काफिला ऊपर होए हमला अउ ए घटना के बाद विधायक डहार ले स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ऊपर लगाए गे आरोप के मामला उठिस। सदन म विपक्ष डहार ले शून्यकाल म ये मुद्दा ल उठाए जाए के बीच स्वास्थ्य मंत्री ह घोषणा करिन कि जब तक ए मामला म ओखर बारे म शासन कोति ले स्पष्ट जवाब नइ आही, तब तक ओमन सदन के कार्यवाही म शामिल नइ होवय। एखर बाद श्री सिंहदेव ह सदन ले उठ के चले गे। एखर पहिली पाछू शनिवार के अंबिकापुर म होए घटना के बारे म गृहमंत्री ताम्रध्वज साहू ह शासन कोति ले सदन म बात राखिन। फेर विपक्षी सदस्य मन ह शासन के बात ले संतुष्ट नइ होइन। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक के कहना रिहिस कि विधायक बृहस्पत सिंह डहार ले लगाए गे आरोप गंभीर हवय। विपक्ष के बाकी सदस्य मन ह घलो विधायक या मंत्री म जेखर गलती हे, वो ह स्पष्ट होना चाही अउ ओखर खिलाफ कार्यवाही होना चाही। स्वास्थ्य मंत्री डहार ले सदन के कार्यवाही म शामिल नइ होए के घोषणा के बाद विपक्षी सदस्य मन ह एक घांव फेर ए मामला ल सदन के समिति ले जांच कराए के मांग करिन। विधानसभा अध्यक्ष ह जब सदन के कार्यवाही ल आगू बढ़ाइन, त विपक्षी सदस्य मन ह विरोध करत गर्भगृह म पहुंच गे, जेकर बाद विधानसभा अध्यक्ष ह सदन के कार्यवाही ल कल तक बर स्थगित कर दिन। बाद म विधानसभा परिसर म मुख्यमंत्री अउ स्वास्थ्य मंत्री के बीच करीबन 1.5 घंटा तक गोठबात होइस। प्रधानमंत्री ह आज भाजपा सांसद मन ले किहीन कि हरेक मनखे मन आजादी के अमृत महोत्सव के हिस्सा हरय। अमृत महोत्सव ल देश के 75वां स्वतंत्र दिवस के मौका म मनाए जात हे। प्रधानमंत्री ह किहीन कि पार्टी के दू झिन चुने गे कार्यकर्ता मन ल 15 अगस्त 2022 ले 15 अगस्त 2023 के बीच हरेक विधानसभा क्षेत्र के 75 गांव के दौरा करे बर पड़ही। ओमन हरेक गांव म 75 घंटा रहिके उहां के पूरा जानबा सकेलही, जउन ह आगू देश के विकास म काम आही। छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयोग ह त्रिस्तरीय पंचायत मन म आम अउ उपनिर्वाचन बर फोटो वाले निर्वाचक नामावली तैयार करे जइसन कार्यक्रम जारी कर दे हे। एमा हरेक ग्राम पंचायत के प्रारंभिक निर्वाचक नामावली म शामिल वार्ड मन के मौकच म मिलान अउ सत्यापन करके सूची म जरूरी संशोधन के काम ल 7 अगस्त तक करे जाही। उहें, 18 अगस्त तक गलती के निपटारा करे जाही। जारी कार्यक्रम के मुताबिक निर्वाचन नामावली के संबंध म सार्वजनिक सूचना के प्रकाशन करके दावा अउ आपत्ति के शुरुआत 28 अगस्त ले करे जाही, जउन ह 16 सितंबर तक चलही। त उहें, 12 अक्टूबर के निर्वाचक नामावली के अंतिम प्रकाशन करे जाही। प्रदेश के स्कूल मन म ऑफलाइन कक्षा शर्त के आधार म शुरू करे के अनुमति स्कूल शिक्षा विभाग ह दे हवय। एमा कक्षा 10वीं अउ 12वीं के कक्षा 2 अगस्त ले शुरू हो जाही। संगे संग गांव मन के सरकारी अउ प्राइवेट स्कूल मन म पहिली ले 8वीं तक के कक्षा ल पालक के सहमति के बाद शुरू करे जाही। त उहें, शहरी क्षेत्र मन म वार्ड पार्षद अउ स्कूल के पालक समिति के मंजूरी लेना जरूरी होही। अइसन इलाका जिहां कोरोना के दर ह 7 दिन तक 1 प्रतिशत ले कम रही, ओ जगह म छात्र मन ल एक दिन छोड़ के स्कूल बुलाए जाही। एती जांजगीर चांपा जिला कलेक्टर ह बइठका लेके जम्मो प्राचार्य मन ल निर्देश दे हवय कि ओमन 2 अगस्त के पहिली ग्राम पंचायत, वार्ड पार्षद अउ पालक मन के मंजूरी लेके स्कूल खोले के तैयारी करंय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो पांचे समाचार कोति। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्री स्मृति ईरानी ह आज हिंसा ले प्रभावित माईलोगिन मन बर 24 घंटा खुल्ला रहइया हेल्पलाइन नंबर शुरू करे हे। नंबर हवय 7827170170। ए मौका म ओमन राष्ट्रीय महिला आयोग ल बधाई दे हवय। राष्ट्रीय महिला आयोग नई दिल्ली के परिसर ले चलइया ए हेल्पलाइन नंबर म 18 साल ले जादा उमर के कोनो भी माईलोगिन मन ह फोन करके मदद ले सकथें। प्रधानमंत्री फसल बीमा योजना के खरीफ फसल म जउन किसान मन ह अभी तक फसल बीमा नइ कराए हे, ओमन 31 जुलाई तक फसल बीमा करा सकथें। उपसंचालक कृषि ह बतइन कि राज्य म धान, सोयाबीन, मक्का, मूंगफली, मूंग, उड़द अउ राहेर के फसल बर फसल बीमा कराए जाथे। योजना के बारे म अउ जादा जानबा कृषि कार्यालय, बैंक, वित्तीय संस्थान या फेर बीमा कंपनी ले मिल सकथे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह केंद्रीय रिजर्व पुलिस बल के 83वां स्थापना दिवस के मौका म बल के कर्मी अउ उंखर परिवार वाले मन ल शुभकामना दे हवय। एती प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो देश के सबले बड़का केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के स्थापना दिवस के मौका म जम्मो वीर जवान मन ल बधाई दे हवय। कोरोना बचाव ले जुड़े टीका लगाए बर लोगन मन ल आगू लाए के उद्देश्य ले पत्र सूचना कार्यालय अउ प्रादेशिक लोक संपर्क कार्यालय रायपुर डहार ले एक ठिन कोविड टीकाकरण जागरूकता रथ चलाए जात हे। ए रथ ल आज रायपुर म पत्र सूचना कार्यालय के अपर महानिदेशक अभिषेक दयाल अउ राज्य टीकाकरण अधिकारी डॉक्टर वीआर भगत ह हरा झंडी दिखा के रवाना करिन। समारोह के दौरान संदेश लिखे वाले टोपी अउ मास्क घलो बांटे गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लोकवाणी म ए दारी आदिवासी अंचलों की अपेक्षाएं और विकास विषय ऊपर गोठबात करहीं। ए संबंध म कोनो भी मनखे आकाशवाणी रायपुर के दूरभाष नंबर 0771 2430501, 502 अउ 503 म काली 28 ले 30 जुलाई तक मंझनिया 3 ले 4 बजे के बीच फोन करके अपन सवाल रिकॉर्ड करा सकथें। मुख्यमंत्री के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 20वां कड़ी के प्रसारण 8 अगस्त के होही। ये प्रसारण ल छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सब्बो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल मन ह बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक करे जाही। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कतकोन जगह म हल्का ले मध्यम वर्षा हो सकथे। उहें, एक दू जगह म गरज चमक के संग भारी वर्षा के चेतावनी घलो दे गे हे। मौसम विभाग के मुताबिक, एक ठिन निम्न दाब के क्षेत्र उत्तर बंगाल के खाड़ी अउ ओखर तीर स्थित हे, जेखर अउ जादा बाढ़े के संभावना हे, जेखर प्रभाव ले 1 अगस्त तक प्रदेश म सरलग वर्षा होए के संभावना हे। मुख्यमंत्री ह किहीन हे कि प्रदेश में सिंचाई पंप के विद्युत कनेक्शन ले जुड़े जम्मो रुके मामला के निपटारा नवंबर महीना तक कर दे जाही। विधानसभा म एक ठिन सवाल के जवाब म मुख्यमंत्री ह किहीन कि कोरोना संक्रमण के बाद घलो प्रदेश म सिंचाई पंप मन ल बिजली कनेक्शन दे के काम चलत हे। पाछू 5 महीना के दौरान 11,661 सिंचाई पंप के कनेक्शन दे जा चुके हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य विधानसभा म स्वास्थ्य मंत्री ह किहीन हे कि जब तक उंखर ऊपर लगे आरोप के संबंध म शासन ले स्पष्ट जवाब नइ मिलही, ओमन सदन के कार्यवाही म भाग नइ लेवय। छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयोग ह त्रिस्तरीय पंचायत मन म आम अउ उपनिर्वाचन बर फोटू वाले निर्वाचक नामावली के कार्यक्रम जारी कर दे हे। अउ प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कतकोन जगह म हल्का वर्षा के संगे संग एक दू जगह म भारी वर्षा के चेतावनी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।